ओम शांति। अॼु जी भली तारीख़ आहे 26/3/2024। मीठा मीठा बाप दादा चवंदा मीठे मीठे ॿार पंहिंजी की आत्मा भाउ भाउ सम्झी करे हिक ॿिए सां रूहानी प्रेम रखो। सतो प्रधान ठहिणो आहे त कंहिंजी खामी न कढो। प्रश्न कीअं आधार ते बाप सां पद्मनि जो वरसो वठी सघंदा आहियो। उत्तर आहे बाप सां पद्मनि जो वरसो वठण लाइ यादि जी यात्रा ते रहो। हिकु बाप जे सवाइ ॿिया सभु ॻाल्हियूं भुलिजी वञो। फलानो ईअं कंदो आहे, उहो अहिड़ो आहे, इन ॻाल्हियुनि में टाइम वेस्ट न करो। मंज़िल ॾाढी भारी आहे, इन करे सदा सतो प्रधान ठहिण जो लक्ष्य रहे। बाप सां लव में चटका रहो, बाप जे लव में चटका रहो, पंहिंजी सूक्ष्म चेकिंग कंदा रहो, तॾहिं पूरो वरसो वठी सघंदा आहियूं। मंज़िल ॾाढी भारी आहे, इन करे सदा सतो प्रधान ठहिण जो लक्ष्य रहे। ॾाढी सारी ॻाल्हियूं ईंदी न, लेकिन असांजे मन में इहे ई रहे, बुद्धि बाबा सां ई लॻी रहे की असांखे त कीअं बि करे सतो प्रधान ठहिणो आहे। बाप जे लव में चटका रहो, पंहिंजी सूक्ष्म चेकिंग कंदा रहो, तॾहिं पूरो वरसो वठी सघंदा आहियो। ओम शांति। हाणे तव्हां ॿार जो वेठा आहियो, उन्हनि खे मालूम आहे कि ॿिए जो भाउ वरी खां सतो प्रधान ठाहिनि था। मूल युक्ति इहे ई ॿुधाइनि था कि पंहिंजे की आत्मा भाउ भाउ सम्झो। मुख्य शिक्षा इहे ई ॾींदा आहिनि कि तव्हांजो आपस में ॾाढो ॾाढो रूहानी प्रेम हुजणो खपे। पहिरियों तव्हांजो हुयो, हाणे न आहे। मूल वतन में त प्रेम जी ॻाल्हि ई न आहे, त बेहद जे बाप अची करे शिक्षा ॾींदा आहिनि ॿार। अॼुकल्ह कंदे कंदे समय बीतजो वञे थो, दिन मास वर्ष बीतदा वेंदा। बाप ॿुधायो आहे तव्हां ईअं लक्ष्मी नारायण हुयो, कंहिं तव्हांखे ईअं ठाहियो, बाप ई ठाहियो हुयो न। इहे बि बाप ॿुधाईंदा आहिनि कि तव्हां हेठि कीअं उतरंदा आया आहियो, उतरी करे वरी मथां खां हेठि अची करे हेठि उतरदे उतरदे समय बीतंदो वेंदो आहे। इहे चकर ईअं ई फिरंदो वेंदो आहे न। उहो ॾींहुं वियो, मास वियो, वर्ष वियो, समय वियो। तव्हां ॼाणंदा आहियो कि पहिरियों असां सतो प्रधान हुयासीं, असांजो आपस में ॾाढो लव हुयो। बाप तव्हां सभु भाइयुनि खे शिक्षा ॾिनी, तव्हां भाई भाई जो आपस में ॾाढो प्यार हुजणो खपे। बाप तव्हां सभिनि भाइयुनि खे शिक्षा ॾिनी आहे, तव्हां भाइयुनि जो आपस में ॾाढो ॾाढो प्यार हुजणो खपे। मां तव्हांजो बाप आहियां न, केतिरो प्यार सां तव्हांखे संभालंदो आहे। बाबा सखी केॾो प्यार सां संभालनि था न, तव्हांखे तमो प्रधान खां सतो प्रधान ठाहे ॾींदा आहिनि। तव्हांजी एम ऑब्जेक्ट आहे ई सतो प्रधान ठहिण जी। ॾिसो, कोई बि बाबा जी यादि में वेंदो आहे, कोई बि बाबा जी यादि में रहंदो आहे, बाबा खे बाबा चईंदो आहे, त बाबा सभिनि जी केॾी प्यार सां संभाल कंदा आहिनि न। मां तव्हांजो बाप आहियां, केतिरो प्यार सां मां तव्हांखे संभालंदो आहियां, तव्हांखे सतो प्रधान ठाहे ॾींदो आहे। तव्हांजी एम ऑब्जेक्ट आहे ई सतो प्रधान ठहिण जी। सम्झंदा आहियो, जेतिरो जेतिरो असां सतो प्रधान ठहींदा वेंदासीं, ओतिरी ख़ुशी में बि ईंदा वेंदासीं। असां सतो प्रधान हुयासीं, असां भाउ भाउनि जो आपस में ॾाढो प्यार रहंदो हुयो। हाणे बाप द्वारा असांखे पतो पियो आहे, असां देवता आपस में ॾाढा प्रेम सां हलंदा हुयासीं। इन देवताउनि जी ऐं हेवन जी ॾाढी महिमा आहे। इन देवताउनि जी ऐं हेवन जी ॾाढी महिमा आहे। तव्हां बि हेवन जा रहवासी हुयो न, पोइ अॼुकल्ह कंदे कंदे हेठि उतरंदा आया आहियो। 1 तारीख़ खां वठी करे अॼु अची करे 5000 सां बाक़ी कुझु वर्ष रहिया आहिनि। शुरू खां वठी करे तव्हां कीअं पाठ वॼाईंदा आया आहियो न, उहो सभु बुद्धि में आहे। हाणे देह अभिमान हुजण जे कारण हिक ॿिए सां प्यारु न हूंदो आहे, हिक ॿिए जी खामियूं कढंदा रहंदा आहिनि। फलानो अहिड़ो आहे, फलानी अहिड़ी आहे। जॾहिं देही अभिमानी हुयो त कंहिंजी खामियूं निकिरंदी न हुयूं, आपस में ॾाढो प्यारु रहंदो हुयो न। हाणे वरी खां उहा अवस्था धारण करणी आहे। हिते त हिक ॿ खे
हुन दृष्टि सां ॾिसंदा आहिनि त आपस में लड़दा झगड़दा रहंदा आहिनि। हिते उन दृष्टि सां मतिलबु देहिक दृष्टि सां ॾिसंदा आहिनि। देह अभिमान में मतिलबु देह जे धर्म, देह जी जाति, लिंग ऐं उमिरि संबंध जे हिसाब सां ॾिसंदा आहिनि त हिक ॿिए सां लड़दा रहंदा आहिनि। बाबा चईंदा आहिनि त बाप सम्झाईंदा आहिनि कि तव्हां हिक ॿिए खे उन देहिक दृष्टि सां ॾिसंदा आहियो त आपस में लड़दा झगड़दा आहियो, पोइ उहो सभु बंदि कीअं थिए। इहे बि बाप सम्झाईंदा आहिनि कि ॿार तव्हां ई सितो प्रधान पूज्य देवी देवता हुयो, पोइ धीरे धीरे हेठि किरंदे तव्हां तमो प्रधान ठहिया आहियो। तव्हां केतिरा मिठा हुयो, हाणे वरी अहिड़ो असांखे मिठो ठहिणो आहे। तव्हां सुखदाई हुयो, हाणे दुखदाई ठहिया आहियो। रावण राज्य में हिक ॿिए खे दुख ॾियण काम कटारी हलाइण, रावण राज्य में हिक ॿिए खे दुख ॾींदे काम कटारी हलाइण लॻी वेंदा आहिनि। रावण राज्य में हिक ॿिए खे दुख ॾींदे काम कटारी हलाइण लॻी वेंदा आहिनि। जॾहिं सतो प्रधान हुया त काम कटारी न हलाईंदा हुयो। तव्हांजो इहे 5 विकार केतिरा शत्रु आहिनि, इहे आहे ई विकारी दुनिया। इहे बि तव्हां ॼाणंदा आहियो। राम राज्य कंहिंखे चइबो आहे ऐं रावण राज्य कंहिंखे चइबो आहे। अॼुकल्ह चईंदा आहिनि सत्य त्रेता द्वापर पूरो थियो, हाणे कलयुग बि पूरो थियण वारो आहे। तव्हां ई सतो प्रधान खां तमो प्रधान ठही आहियो। तव्हांजी रूहानी खुशबू गायब थी वई आहे। असांजी रूहानी खुशबू गायब थी वई आहे। आयु बि तव्हांजी नंढी थी वई आहे। हाणे मां आयो आहियां, ज़रूरु तव्हांखे सतो प्रधान ठाहींदमि। तव्हां ई सॾु कयो आहे कि पतित पावन अचो। बाप सम्झाईंदा आहिनि 5000 वर्ष पोइ जॾहिं संगम युग ईंदो आहे तॾहिं ई मां ईंदो आहे। बाप सम्झाईंदा आहिनि कि 5000 वर्ष पोइ जॾहिं संगम युग ईंदो आहे तॾहिं ई मां ईंदो आहे। हाणे तव्हां पंहिंजे खे आत्मा सम्झी मूंखे यादि करो। जेतिरो यादि कंदव ओतिरो खामियूं निकिरंदी वेंदियूं। तव्हां जॾहिं सतो प्रधान हुयो त तव्हां में कोई खामी न हुई। तव्हां पंहिंजे खे देवी देवता कहलाईंदा आहियो। हाणे उहे खामियूं कीअं निकिरनि। आत्मा खे अशांती थींदी आहे। हाणे पंहिंजी जांच करणी आहे कि असां अशांत छो ठहिया आहियूं। असां सभु भाव हुयासीं त असांजो ॾाढो प्रेम हुयो। हाणे उहे ई बाप आया आहिनि, चईंदा आहिनि पंहिंजे खे आत्मा भाव सम्झो, हिक ॿिए सां प्रेम रखो। देह अभिमान में अचण सां हिक ॿिए जी खामियूं कढंदा रहंदा आहियो। त बाप सम्झाईंदा आहिनि तव्हां पंहिंजो पुरुषार्थ करो उच्च पद पाइण जे। तव्हां ॼाणंदा आहियो असांखे बाप अहिड़ो वरसो ॾिनो हुई जो असांखे भरपूर करे ॾिनो हुई। हाणे वरी बाप आया आहिनि त छो न असां उन्हनि जी मत ते हली करे पोइ पूरो वरसो वठी वठूं। असां ई देवता हुयासीं, पोइ 84 जन्म वरिता आहिनि। तव्हां मिठे मिठे ॿार केतिरा अडोल हुयो, कोई मतभेद न हुयो, कंहिंजी निंदा आदि न कंदा हुयो, हाणे कुझु न कुझु खामियूं आहिनि, उहे सभु कढी ॾियणियूं आहिनि। असां सभु आपस में भाव आहियूं न। हिकु भाव खे ई यादि करिणो आहे। इहे ई ओनो लॻी रहे कि असांखे हाणे सतो प्रधान ठहिणो आहे। कल्ह बाबा चई सदा यादि रहे कि बाप टीचर असांखे पढ़ाइनि था। असां वॾे टीचर जा स्टूडेंट आहियूं त असांखे बि बाबा पाण जहिड़ो टीचर ठाहिण लाइ शिक्षा वॾियनि। अॼु बाबा चवनि था असांखे इहे ई हिकु तात लॻी रहे कि मूंखे त कीअं बि करे सतो प्रधान ठहिणो आहे। फलानो अहिड़ो आहे, हिन ईअं कई, हिननि सभिनि ॻाल्हियुनि खे भुलिजी वञिणो आहे। बाप चईंदा आहिनि इहे सभु छॾो, पंहिंजे खे आत्मा सम्झो। हाणे सतो प्रधान ठहिण लाइ पुरुषार्थ करो। देह अभिमान में अचण सां अवगुण ॾिसंदा आहिनि। पंहिंजे खे आत्मा सम्झी मूंखे यादि करो। भाव ॾिसो त गुण ई गुण ॾेखारे में ॾींदा आहिनि। छो जो बाबा चईंदा आहिनि न मां हर आत्मा में कोई न कोई गुण हूंदो ई आहे।
सभिनि खे गुणवान ठाहिण जी कोशिशि करो। कोई उल्टो सुल्टो कुझु करे सम्झिबो आहे इहे तमो आहे व रजो प्रधान आहे त ज़रूरु हिननि जी चाल चलन अहिड़ी हूंदी। सभिनि खां जास्ती गुण त बाप में आहिनि त बाप सां ई गुण ग्रहण करो, ॿिया सभु ॻाल्हियूं छॾो, अवगुण छॾे गुण धारण करो। बाप केतिरो गुणवान ठाहींदा आहिनि, चईंदा आहिनि तव्हां ॿारनि खे बि मूं समान गुणवान ठहिणो आहे। बाप त सुखदाई आहिनि, असांखे बि सुखदाई ठहिणो आहे। बाबा त सुखदाई आहिनि, असांखे बि सुखदाई ठहिणो आहे। बसि इहे ई फुरनो रहे, असांखे सतो प्रधान ज़रूरु ठहिणो आहे। ॿियो कोई ॻाल्हि न ॿुधो न ग्लानी करो। सभिनि में कोई न कोई खामी आहे ई, खामी बि अहिड़ी आहे जो कोई सम्झी बि न सघे। ॿिया सम्झंदा आहिनि इन्हनि में खामी आहे, उहो पंहिंजे खे ॾाढो सुठो सम्झनि, परंतु किथे न किथे उल्टो बोल निकिरी वेंदो आहे। सतो प्रधान अवस्था में इहे ॻाल्हियूं न हूंदियूं आहिनि। हिते खामियूं आहिनि, परंतु न सम्झण जे कारण पंहिंजे खे मियां मिठू सम्झी वेठा आहिनि। बाप चईंदा आहिनि मियां मिठू हिक में ई आयो। बाप चईंदा आहिनि मियां मिठू हिक में ई आयो, हिक मां ई आहियां। बाप चईंदा आहिनि मियां मिठू हिक मां ई आहियां, जो तव्हांखे मिठू अर्थात मिठो ठाहिणो। ख़ुदि खे मियां मिठू सम्झण अर्थात ख़ुदि खे मिठो सम्झंदा आहिनि, परंतु खामियूं त हर हिक में आहिनि। त बाप चईंदा आहिनि की मियां मिठू त मां ई आहियां। हाणे अवगुण आदि छॾो, पंहिंजी नफ़्स बि ॾिसो। असां केतिरा मिठे मिठे रूहानी बाप खे प्यार सां यादि कंदा आहियूं, केतिरो ख़ुदि सम्झंदा आहियूं ऐं ॿियनि खे सम्झाईंदा आहियूं। देह अभिमान में अची वियो त कोई फ़ाइदो न आहे। मूल ॻाल्हि इहा आहे सम्झाइण जी की दुनिया तमो प्रधान आहे। जॾहिं सतो प्रधान हुयासीं त देवताउनि जो राज्य हुयो न। हाणे 84 जन्म भोगे तमो प्रधान ठहिया आहिनि, हाणे वरी सतो प्रधान ज़रूरु ठहिणो आहे। तमो प्रधान बि भारतवासी ठहिया ऐं सतो प्रधान बि उहे ई ठहींदा, ॿियो कोई सतो प्रधान चई न सघे। सतयुग में कोई धर्म हूंदो ई न आहे। बाप चईंदा आहिनि त अनेक बार तमो प्रधान खां सतो प्रधान ठहिया आहियो, हाणे पोइ ठहो। श्रीमत ते हली करे मूंखे यादि करो, इहे ई ओनो खपे असांखे हाणे श्रीमत ते हली करे यादि करिणो आहे बाबा खे। इहे ई ओनो लॻी रहे की मूंखे त बाप खे श्रीमत अनुसार बाप जी श्रीमत ते हली करे मूंखे बाबा खे यादि करिणो आहे ऐं मूंखे त सतो प्रधान ठहिणो आहे। पाप सिर ते ॾाढा आहिनि। बाप हाणे सुजाग कयो अथई। देवताउनि जे अॻियां वञी करे चईंदा आहिनि असां विकारी आहियूं। श्री देवताउनि में पवित्रता जी कशिश आहे न, हिन करे उन्हनि जे अॻियां वञी करे चईंदा आहिनि, ॿियो घर वञी करे भुलिजी वेंदा आहिनि। देवताउनि जे अॻियां वञी करे चईंदा आहिनि असां विकारी। श्री देवता पवित्रता जी कशिश कंदा आहिनि, हिन करे उन्हनि जे अॻियां वञी करे चईंदा आहिनि, पोइ घर वञी करे भुलिजी वेंदा आहिनि। देवताउनि जे अॻियां वेंदा आहिनि त पंहिंजे सां घृणा ईंदी आहे, घर में वेंदा आहिनि त कुझु घृणा न ईंदी आहे। ख़्याल बि न कंदा आहिनि की इन्हनि खे अहिड़ो ठाहिण वारो केरु, असां कीअं ठही सघंदा आहियूं। हाणे बाप चईंदा आहिनि ख़ुदि कीअं ठहनि उहो त ख़्याल में ई न ईंदो आहे। बसि इहे बि न सोचंदा आहिनि की इहे एॾा सुठा छो आहिनि, असां छो न आहियूं, असां बि ठहूं, ई त ख़्याल ई न ईंदो आहे। हाणे बाप चईंदा आहिनि देवता ठहिणो आहे त इहे पढ़ाई ज़रूरु पढ़ो, श्रीमत ते हलणो पए। पहिरियों बाप चईंदा आहिनि पंहिंजे खे सतो प्रधान ठाहिणो आहे, इन करे मामेकम यादि करो। ॿियो कोई जरमुई जगमुई न करो, पंहिंजो ई ओनो रखो की असांखे त इहा ठहिणो ई आहे। बाप चईंदा आहिनि तव्हां ई आदि सनातन देवी देवता धर्म वारा हुयो, पोइ काॾे वियो। इन्हनि जी 84 जन्मनि जी कहानी लिखियलु आहे न। हाणे असांखे अहिड़ो ठहिणो आहे, दैवी गुण धारण करणा आहिनि न। भाउ सम्झी करे बाप खे यादि करिणो आहे, बाप खां वरसो वठिणो आहे, बुद्धि में अचिणो खपे
निंदा स्तुति त कंदा ईंदा आहिनि। वास्तव में स्तुति त आहे ई न, निंदा आहे। बुद्धि में अचणो खपे, निंदा स्तुति त कंदा ई आया आहियूं। वास्तव में स्तुति त आहे ई न, निंदा ई आहे। जंहिंजी हिकु तरफ़ स्तुति कंदा आहिनि उन्हनि जी ॿी तरफ़ निंदा कंदा आहिनि। छो जी ॼाणंदा ई न आहिनि। हिकु तरफ़ बाप जी महिमा कंदा आहिनि, पोइ ॿियो तरफ़ सर्वव्यापी चई ॾींदा आहिनि। ठिकर भितर में परमात्मा चइण सां बेमुख थी विया आहिनि। त ॾिसो बाबा चईंदा आहिनि मुंहिंजी निंदा बि कंदा आहिनि, स्तुति बि कंदा आहिनि। स्तुति त कुझु आहे ई न, निंदा ई निंदा कंदा रहंदा आहिनि। न भगवान के सर्वव्यापी चइण इहा उन्हनि जी निंदा आहे न। ठिकर भितर में परमात्मा चइण सां बेमुख थी विया आहिनि। विनाश काले विपरीत बेमुख बुद्धि विनशंति। विनाश काले प्रीत बुद्धि सम्मुख, विनाश प्रति सम्मुख बुद्धि, विनाश प्रति सम्मुख अर्थात प्रीत बुद्धि, प्रीत सम्मुख बुद्धि विजयन्ति। त विनाश काले विपरीत बेमुख बुद्धि विनश्यन्ति। विनाश काले प्रीत सम्मुख बुद्धि विजयन्ति थी वेंदी आहे। जेतिरो थी सघे कोशिशि करणी आहे बाप की यादि करण जी। अॻियां बि यादि कंदा आहियो, परंतु व्यभिचारी यादि हुई। ॾाॾनि खे यादि कंदा हुयो। हाणे बाप चईंदा आहिनि अव्यभिचारी यादि में रहो, सिर्फ़ु मामिकम यादि करो। भक्ति मार्ग जा ढेर चित्र आहिनि जंहिंखे तव्हां बि ॾाढो यादि कंदा आया आहियो। हाणे उहो ई सितो प्रधान, हाणे वरी खां सितो प्रधान ठहिणो आहे। हुते भक्ति मार्ग आहे ई न जो यादि करिणो पए। बाप चईंदा आहिनि फुरनो इहे ई रखो कि असां सितो प्रधान कीअं ठहूं। सदा फुरनो रहे कि असां सितो प्रधान कीअं ठहूं। ज्ञान मिली वियो कि सृष्टि चक्कर कीअं फिरंदो आहे, उहो त सहज आहे न। अच्छा, कोई मुख सां न बि सम्झाए सघंदा आहियो, परंतु बुद्धि में त अची वियो न कि असांखे सतो प्रधान ठहिणो। अॼु बाबा घड़ी घड़ी असांखे चवनि था कि भले तव्हांखे ॿियनि खे सम्झाइणु नथो अचे, लेकिन तव्हांजी बुद्धि में त अची वियो न कि असांखे त सतो प्रधान ठहिणो आहे। हाणे वरी सतो प्रधान ठहिणो ज़रूरु आहे। असां सतो प्रधान खां तमो प्रधान कीअं ठहियासीं इहा बि सम्झ में आयो न। हाणे वरी असांखे सतो प्रधान ज़रूरु ठहिणो आहे। अगरि कोई ॻाल्हाए न सघंदो आहे त चईंदा पंहिंजी तक़दीर। भावी बि आहे। बाप त ॾाढो सहज उपाय ॿुधाईंदा आहिनि। बैच ते सम्झाइणु ॾाढो सहज आहे। इहा बेहद जो बाप आहे, इन्हनि सां ई वरसो मिलंदो आहे। बाप ज़रूरु स्वर्ग जी स्थापना कंदा आहिनि, सो त ज़रूरु हिते ई कंदा न। शिव जयंती माना स्वर्ग जी जयंती। शिव जयंती माना गीता जयंती, सो स्वर्ग जी जयंती। बाबा चईंदा आहिनि स्वर्ग में ई देवी देवता हुया, उहो पोइ कीअं ठहिया? उहो हिन पुरुषोत्तम संगम युग ते पढ़ाई सां ठहिया। तव्हां ॿारनि खे बि सम्झ मिली आहे, पोइ ॿियनि खे बि सम्झायो, ॿियनि खे बि सम्झ ॾियणी आहे। तव्हांजो इहे ॾाढो सहज ज्ञान ऐं राजयोग आहे, सहज वरसो आहे। परंतु हिते कोई पाई पैसे जो वरसो वठण वारा बि आहिनि, त पद्मनि जो वरसो वठण वारा बि आहिनि। सॼो मदार पढ़ाई ते आहे। यादि जी यात्रा सां ॿियो सभु ॻाल्हियूं भुलिजी वेंदा आहियो। फलानो अहिड़ो हिन में टाइम वेस्ट न करो। मंज़िल ॾाढी भारी आहे। बाबा चवनि था सितो प्रधान ठहिण में ई माया विघ्न विझंदी आहे, पढ़ाई में विघ्न न विझंदी आहे। बाप चईंदा आहिनि पंहिंजे खे ॾिसो असांजो केतिरो लव आहे बाबा सां। बाप चईंदा आहिनि पंहिंजे खे ॾिसो असांजो केॾो लव आहे बाबा सां। लव अहिड़ो हुजे जो बाप सां चटका ई रहूं। सिखलाइण वारो त बाबा आहिनि, इन्हनि जी आत्मा न सेखारींदी आहे, उहो बि सिखंदी आहे। बाबा तव्हां असांखे केतिरो समझदार ठाहींदा आहियो।
ऊंचते ऊंच त तव्हां आहियो। पोइ मनुष्य सृष्टि में बि तव्हां असांखे केतिरो ऊंच ठाहींदा आहियो न। ऊंचते ऊंच बाबा आहिनि, पोइ हिन मनुष्य सृष्टि ते बि असांखे बाबा केॾो ऊंचो ठाहींदा आहिनि। चईंदा न बाबा पहिरियों शिव बाबा, पोइ ब्रह्मा विष्णु शंकर, पोइ राधे कृष्ण, ही स्वयंवर खां पोइ लक्ष्मी नारायण ठहींदा, पोइ राम सीता ठहींदा, जेके भॻवानु सम्झी करे माण्हू पूजनि था। बाबा चवंदा आहिनि बाबा चवंदा आहिनि की ॿार चवंदा आहिनि ऊंचते ऊंच तव्हां, पोइ मनुष्य सृष्टि में बि तव्हां असांखे केतिरो ऊंच ठाहींदा आहियो न बाबा। इहा अंदरि में बाबा जी महिमा करणी खपे। बाबा त केतिरा कमाल कंदा आहियो। बाबा चवंदा आहिनि ॿार तव्हां वरी खां पंहिंजो राज्य वठो, मामेकम यादि करो, ख़ुशी सां यादि करो। पंहिंजे खां पुछिणो आहे असां बाबा खे केतिरो यादि कंदा आहिनि। चवंदा आहिनि ख़ुशी जहिड़ी खुराक न आहे, त बाप सां मिलण जी बि ख़ुशी आहे, परंतु एतिरी ख़ुशी ॿारनि खे अंदरि रहंदी न आहे। बाबा चवंदा आहिनि की पंहिंजे खां असांखे पुछिणो आहे असां बाबा खे केतिरो यादि कंदा आहियूं। बाबा चवंदा आहिनि न कम से कम 8 घंटा त मूंखे यादि करिणो ई आहे। त परंतु एतिरी ख़ुशी ॿारनि खे अंदरि रहंदी न आहे। न त विवेक चवंदो आहे की ॾाढी ख़ुशी रहणी खपे। बाप मिलियो आहे, बाबा असांखे एॾी ऊची पढ़ाई था पढ़ाइनि, एॾो ऊचो वरसो था ॾियनि। हिन पढ़ाई सां असां राजा ठहिण वारा, हिन पढ़ाई सां असां विश्व जा महाराजा ठहिण वारा आहियूं। विश्व जा महाराजा ठहिण वारे बेहद जे बाप जा असां ॿार आहियूं। सुप्रीम बाबा असांखे पढ़ाईंदो आहे। बाबा केतिरो रहम दिलि आहे, कीअं वेही असां ॿारनि खे नई नई ॻाल्हियूं ॿुधाईंदा रहंदा आहिनि। हाणे तव्हांजी बुद्धि में ॾाढी नई नई ॻाल्हियूं आहिनि जो ॿियो कोई जी बुद्धि में न आहे। हाणे असांजी बुद्धि में ॾाढी सारी नई नई ॻाल्हियूं आहिनि जो कंहिंजी बि बुद्धि में न आहिनि। अच्छा मीठे मीठे स्किल ते ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। असांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग ऐं नमस्ते। धारणा जे लाइ मुख्य साथ देही अभिमानी अवस्था धारण करे ॾाढो सुखदाई ठहिणो। कंहिंजी बि खामियूं न कढणियूं आहिनि। आपस में ॾाढो प्यार सां रहणो आहे, मतभेद में न अचिणो आहे। कंहिंजी बि खामियूं न ॾिसणियूं आहिनि, न कढणियूं आहिनि। आपस में ॾाढो प्यार सां रहणो आहे, मतभेद में न अचिणो। ॿियो आहे सभु ॻाल्हियुनि खे छॾे हिकु बाप जा गुण ग्रहण करिणो, सितो प्रधान ठहिण जो फुरनो रखिणो, सितो प्रधान ठहिण जो फुरनो रखिणो आहे। कंहिंजी ॻाल्हि न ॿुधणी आहे, न ग्लानी करणी आहे, मिया मिठो न ठहिणो आहे। ईअं न सोचिणो आहे मां ई ॾाढो मिठो आहियां, त हीअं न सोचिणो आहे असांखे। वरदान समय प्रमाण स्वयं खे चेक करे चेंज करण वारा सदा विजयी श्रेष्ठ आत्मा ठहो। जो सच्चा राजयोगी आहिनि उहो कॾहिं कहिड़ी बि परिस्थिति में विचलित न थींदा आहिनि। उहो पंहिंजे खे समय प्रमाण हिन रीति सां चेक करो, त समय प्रमाण पंहिंजे खे हिन रीति सां चेक करो। चेक करण खां पोइ चेंज बि करो। सिर्फ़ु चेक कंदा त दिलि शिकस्त थी वेंदा, सोचंदव की असां में इहे बि कमी आहे, पतो न ठीकु थींदो या न। इन करे चेक करो ऐं चेंज करो। छो जी समय प्रमाण कर्तव्य करण वारा ई सदा विजयी थींदा आहिनि। समय प्रमाण कर्तव्य करण वारा ई सदा विजयी थींदा आहिनि। हिन करे सदा विजयी श्रेष्ठ आत्मा ठही तीव्र पुरुषार्थ द्वारा नंबर 1 में अची वञो। हिन करे सदा विजयी श्रेष्ठ आत्मा ठही तीव्र पुरुषार्थ द्वारा नंबर 1 में अची वञो।
त पंहिंजी कमी कमज़ोरियुनि खे जांचो, चेक करो, पोइ उन्हनि खे परिवर्तन बि करो। स्लोगन आहे मन बुद्धि खे कंट्रोल करण जो अभ्यास हुजे तॾहिं सेकेंड में विदेही थी सघंदा। मन बुद्धि खे कंट्रोल करण जो अभ्यास हुजे तॾहिं सेकेंड में विदेही थी सघंदा। त असांखे मन बुद्धि खे सेकेंड में कंट्रोल करण जो अभ्यास करो। विदेही स्थिति ठहण, कल्ह बाबा चई न विदेही स्थिति वारा ही पास विद ऑनर्स थी सघंदा आहिनि। अच्छा, ओम शांति। बाबा खे यादि करो।